अरे तैयार हो गलू? ना रुकी, अभी 5 मिनट टाइम लगी। ठीक बा। आधे घंटे बाद। कितना टाइम लगता? अभी ले तैयार ना भइलू? जब एक बेरा बोल देनी कि 5 मिनट में तैयार हो जाएम तो हर आधा घंटा पे काहे पूछे चलावा तनी। कनिया काहे रोत हो? मोबाइल पानी में गिरा देलू ऐसे? जा दो, गिर गल तो से का भइल? एमे रोए के का बा? चुप हो जा, रो मत। कोनो हमनी के डांटेम सन, बोलेम सन? एकदम ना बोलेम सन हमनी के। रो मत, चुप हो जा। हमर सासू हमरा के ना मानेली। हेलो शिल्पी। हेलो। ते ठीक कहत रहली स। हमर मर्द हमरा के ना प्यार करेलन, हमर सासू हमरा के ना प्यार करेली। वो हमरा से ना झगड़ा कइली हो। हाँ ते ही बताओ, ऐसे घर में रहल ठीक बा जहाँ औरत की इज्जत नहीं खे? हम तो कहते बानी तो अपने मर्द से तलाक ले ले। हाँ ते ठीक कहत रहे। कहाँ जाएला इतना सज धज के तैयारी होता रिस रे? जातनी भैया के ससुरारी। काहेला? ओकरा साली के मेला घुमावे के बा। निस्तानी तू नहीं सब्जी ले आवेला, तारा बीमारी भई रहलो आ साली के घुमावे खातिर फुर्ती आ गइल। हाँ मौसी प्रणाम। खुश रहा बबुओ। बबुओ तनी दीदिया के फोन देता ना, माई से बात ना हुई। काहे? आज झगड़ा कैले बिया पापा से। तू रोज फोन करके कहेलू कि हमार मरद गहना खरीदलन है, हमार मरद साड़ी खरीदलन है। महाभारत हमारा घर में होला। आज लड़ले बिया पापा से कि हमार बहन के मरद सब कुछ खरीदत ना, तू कुछ नहीं खरीदत। पापा भी ना खैले ऑफिस गइल बरन। रख फोन। तहरा के मुंह लागल कहनी है कि दारू मत पिहिया, अपन कसम भी देनी है, तब तार छुछुंदरई ना छूटी। हाँ तो हम का करी? सांगमा जो रहल हन उहो तार कसम दे देला हन कि पियही के पड़ी। ओ खाना निकालो तो खाए के बा। ए जी देखी ना, आज तबीयत ठीक नहीं खे, यही से खाना ना बनेनी हो। आज रोड़ा खुद से ही बना के खा ली। अच्छा, आज जान तारू हमार सैलरी आइल ह तो सोचनी है कि तारा के बाजार ले जाई या 3-4 गो साड़ी खरीद दी, लेकिन छोड़ो तार तबीयत खराब बा तो। ना ना, हमार तबीयत ठीक बा, हम तो मजाक कोई नहीं हटे। चली चली बाजार चली। तो हमू मजाक कोई नहीं ह, जा खाना बनाओ। अरे कबे कैंची कागज लेके का करत हो? घर में बैठल बैठल मन नहीं खेला जी, यही से समय काटता नहीं। ए जी आज हम कम सुंदर लागत बानी ना? हाँ हो। हमार मेकअप के सारा सामान खत्म हो गइल बा, चली ना चल के खरीदवा दी ना। अरे हम तो मजाक करत रही हो। तू इतना सुंदर लगा तड़ू, इतना सुंदर लगा तड़ू कि का बताई कितना सुंदर लगा तड़ू। देखो बहरी चाहिए ना तो काला टीका लगा के चाहिए, कहीं कोनो के तरह पे नजर गुजर लाग जी तब। इतना मक्खन लगावे के का जरूरत बा जी? ना खरीदे के मतलब सीधा सीधा मना कर दी ना। थोड़ा बोली अपना माई के ज्यादा माने नहीं कि हमरा के। आज फैसला करिए दी। तारा के हमें तो मालूमे रहे। बबुओ ते ओकरा के मानेली? ना माई, हम तोरे के ज्यादा माने नहीं, लेकिन अगर ओकरा से बोलती नहीं कि तोरा के ज्यादा माने नहीं तो खिसिया के नैहर भाग जाई आ तोरा घर के काम करे के पड़ी। ऐसे दिमाग लगैनी है। जाना तानी, हर कामयाब मर्द के पीछे ना एगो औरत के हाथ होखेला। लेकिन तहरा रहते तभी तक हम कामयाबे ना भइनी। लागत है ना हमारा 2-4 गो बियाह करे के पड़ी। मजाक करते हो। सवेरे से कहाँ बंगाल फिरता रे? अरे बाप रे, बहुत कमजोरी हो गइल बा। एकरा कहलक हनु कि मुर्गा के अंडा खइबा नु तो ताकत आ जाई। 4 गो बाजार घूम आनी, लेकिन मुर्गा के अंडा कहीं नहीं खे मिलत। अरे जा बुड़बक, मुर्गा के कहीं अंडा होला?